मुई कहली वीडियो बनाबार आछे बोली कर मोके गोट लोक कहला तू देशे आलोके कर ना रे भोकवा बोला केनतार हेला जे भाई ना बोली पोचे काय बोला तू इंग्लिश लोगे कह बोला मुई इंग्लिश लोग केनता मुई जाने से मुई पाठ पढ़ लिया कि भाई ना बोली कहला मुई सिखाई देवी बोला मोके सिखाइला अच्छा मुई मिसा इंग्लिश लोग कोई भी देखा सुनते रहा देखा देखा भाई बहन मान पासरा ना मुई मिसा इंग्लिश लोग से सिखाइला मुई शिखली दुई पद हेले मिसा कोई भी ना कोई भी से कायटा मोके सिखाइला मोर प्रथम वीडियो एटा बोली इंग्लिश लोग कह बोलते रहिला सेटार पाई मुई वीडियो गोटे बनाइली सुना है सांगो माने बोलला सांगो माने हाय सांगो माने हाँ हाय पेरेंट्स हाँ पेरेंट्स नहीं हाय पेरेंट्स हाय फ्रेंड ठीक আছে শিখলি আছে তো আর কি মোর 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 প্রথম ভিডিও হাই ফ্রেন্ড মোর প্রথম ফার্স্ট ভিডিও এটা ব্লগ ভিডিও হ্যাঁ শিখি গলি না আরে সে মানে ইংলিশ রে কইলে আমি মিশা ইংলিশ রে কইবু বড়িয়া না আরে শিখাইলাম তার লগে একা জিবার আছে নইলে ন হয় আরে দেখা সে শিখাইলাম মুই অল্প মিশা শিখি দেলি আরে আমার দেখা আমি গোটে দেশি গায়ে আছু ভাই না মন এ দে এটা আমার রাস্তা আমার গাঁ কে যাবার রাস্তা এটা আরে আজি টিকে মেঘুয়া মেঘুয়া করে দেলা আছে এ দেখা বর্ষা মিশা অল্প অল্প থিপাইলানি উপরে মেঘ আছে দেখা এটা বাদল দিসলানি মুই সেলফি ক্যামেরা লগে একা মুই তোমাকে এটা কই জনাইলিনি মুই গোটে গাঁও যাবাকে মুই বাহারলি আছি মাত্র এ বাটে বর্ষা ধাই আইলানি মুই যাবি কি নাই কি সেটা মুই ডরি গেলিনি।